लजा जी है कहीं कहीं जानकारी बाकी ना भाई कवना रख हो काहे मुड़ी गाड़ देले बड़ो रोशन जी तो अपना खाली गायकी के फेरा में रहले तो गायकी जन है तू बात दो तीन हाली कहत कि प्रदुम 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 लेकिन ब्यास लोग बजावे लगल तो एकर नाम हुरका रखा गल हुरका आई बाजे लायक और बोल भी होला सब ब्यास लोग बोल ना बतावे ओरिजिनल बोले कर कुछ और है डुप्लीकेट बोल खुद से हम बनौले बन ओरिजिनल बोल है कर पर्वतराज के ऊंच शिखर पर बैठे शिव अविनाशी डिमिक डिमिक डिम डमरू बाजे गणराशि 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 बजावे खातिर अनेकों कलाकार बजावे लोग लेकिन पूछ दिया कि हुरका कौना राग में बाजेला तो बहुत सारा कलाकार के भी जानकारी नहीं है हम रोशन जी के कहीं ना कह दी लजा जी है कहीं कहीं जानकारी बाकी ना भाई कवना राग में बाजेला अहो हो काहे मुड़ी गाड़ देले बड़ो अगर जो जानकारी ना हुई तो बताई हम तारा के बता दे आ चलो खैर तू तो वादक ना हो ऐसे तो हम प्रोफेशनल वादको हई गायको हई हर साज बाज भी बजाई ले भोजपुरी में ऐसा कोनो साज नहीं खजन प्रदुमन प्रदेशी ना बजावस तो हमरा हर चीज पर तन ध्यान देवे के पड़ेला केयर करे के पड़ेला तो हर साज के साथ ही हो जाने के पड़ेला कौन कवना राग में बोलिए कवना के किंग बजावे के चाहिए रोशन जी तो अपना खाली गायकी के फेरा में रहले तो गायकी जन है तू वादक हुआ नु तो तू बताइए कि कवना राग में बजाता बताइबो नु बताई हाँ मैं दिया सरस्वती जी के दर्शन करा दे अकेला में ले चल के भीड़ धरना रही का कहता जी हमार नाम रखता अच्छा चाचा एगो बात कहता नहीं ब्यास तो रुआ ढेर देखलो कम अपना उम्र में बहुत लेकिन ई प्रथम ऐसा ब्यास देखता नहीं जो साज बाज से अपन नाम रखवाई हमार नाम का हो परदेसी तो लोग टाइटल लगा देले बा ओरिजिनल नाम हमार प्रदुम हो प्रदुम आई हुड़का कहेला कहेला प्रदुम कहवाती ओ लोग बोली हां कहवाती कहता कि प्रदुम एक बार में कहता तन दो तीन हाली कहता कि प्रदुम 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 तब कहता ना हुरकावे कहता फिर से कह कि प्रदुम प्रदुम देखी कहता कहता जी कहता प्रदुम प्रदुम हाँ। आई है उ ब्यास बजे है तो उनका के कही कि पीछे कहेला गलती बात ना है एनसीसी का परेड करे आगे घूम पीछे घूम दहिने मुड़ बावे मुड़ तन निहुर त हेल्थ बन रही परेड सावधान विश्राम होत रही तनी माओ बन जो गलत बात नहीं है हुड़का अगर जो नीमन से ना गई है नु तो रेबो बोली कैसे कहवाती कहा रोशन भाई के कही कि भागा ना तो हुक दे भागा ना तो हुक दे भागा ना तो हुक दे कहवाती बोली रहुआ सबे रोशन जी के का कहबो निमन से ना गई है तो भागा ना तो हुक दे कह देबो तनी कह के देखाव तो कह तो भागना तो हुक दे भागना तो हुक दे भागना तो हुक दे भागना तो हुक दे बुझाता भागा ना तो हुक दे भागा ना आइए तू बनी बता तारा के कही कि तोहरे में ढुक जाए तोहरे में ढुक तोहरे में ढुक जाए लय ढुक के कहता दिमाग में और ही कुछो कहेला का अपना का लेडीज के संग तो लय आ गए तो छोरी गवन हरि में हरिया अरे तो पिया भइले दुलारी के हो लई है हो लेकिन बात एगो कनिया एगो मालिन के बीच में होता मालिन के अपना घर ही कनिया बोलौले बड़ी कहले बड़ी की जाए के बा हमरा दुर्गा जी के पूजा करे खातिर तो तनी फुलवारी से फूल लोड़ के ले आ दी मलिनिया सुबह सुबह गइल भी फुलवारी से फूल लोड़ के लेके गइल भी कनिया के लगे आ जब कनिया फूल के डलिया देखली है तो वो डलिया में सारा फूल भर रहे लेकिन दुर्गा माई पर जो अड़हुल के फूल चढ़ेला उहे फूलवा ना रहे तब बेचारी कनिया वो मालिन से कहतारी कि मालिन बेली चमेली लेके आइलू ए मालिन अड़हुल के फूल काहे आइलू तू
तिवारी जी हमरा के 51 रुपए का पुरस्कार देले बानी ऑनलाइन कार्यक्रम के देख रहल बानी बार-बार प्रणाम बा त लय आ गए ए राजा हमारा के कोई हर घुमाई दो कहले बिया बेचारी मलिनिया के रे बिलियो चमेली के तो फूल बड़ा निमन है से पूजा काहे नहीं खु करत कहती है कि बेली चमेली बहुत प्यारा बा हो देखो केवरा